संगवारी हो, देख सकता हो, पूरा पानी भर गया यार, उहाँ उहाँ जात ला। के फीट में निकलिस पानी? 280। 200। त संगवारी हो, देख सकता हो, कतका पानी निकलत हे, एक नंबर। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं जात हूँ फिर से आज तालाब नहाए बर कड़कती धूप में। त संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में। आज आप मन ला मैं दिखाहूँ गांव के गर्मी वाला तालाब, कैसे गरम गरम पानी पीना। और देख सकता है, जग पानी वानी भरा, सब झन हवा दी नहावत भी हवे। हमें कड़कती धूप में संगवारी हो, देख सकता हो, ये दिन निकल गए हम तालाब साइड। त संगवारी हो, नौटप्पा लगे हे किथे यार, बहुत ज्यादा घाम हे, देख सकता हो। और मोबाइल में तो उतना खास नहीं दिख पावे, लेकिन ऐसे संगवारी हो, बहुत ज्यादा घाम है, बहुते ज्यादा। अभी घाम में मैं ह रेंगत पैदल जात हूँ, आगे थे तरिया। सकता संगवारी हो, कितना धूप यार, कोनो अपन घर से बाहर नहीं निकलत अभी फिलहाल, इतना घाम हे तेमा। त संगवारी हो, देख सकता हो, ये मोर पीछे में जो तालाब दिखत ना, इसे एकदम सूख गए, देख सकता हो। एमा भी बहुत नहाए हमें हैं, पेड़ में चक चक के, चक चक के, कूद कूद के नहाए हैं बहुत ज्यादा। अभी फिलहाल गर्मी के दिन में ना, ये तरिया सुखा जाथे, नहीं फेरो तरिया सुखा जाथे, लेकिन एक ठे तालाब में कोनो रहा पानी रहे रहिथे, मतलब मस्त बात है, देख सकता हो एकदम सुखा गए ना। त संगवारी हो, जल्दी जल्दी नहाए हैं और जल्दी जल्दी घर जात हूँ, काबर कि नौटप्पा लगे ना, त कस के गर्मी है और तगड़ा घाम करत है बहुत ज्यादा ना। त संगवारी हो, मैं जल्दी जल्दी से निकलत हूँ घर, नहीं फिर हालत खराब हो जाही मोर। संगवारी हो, मैं आ गए हूँ अपन घर और देखे हो कितना कड़कती धूप रहिस आवत ला, मैं एकदम फिंग गे रहे हूँ। मोबाइल ह बहुत कस हीट होत रहिस हे, कैमरा चालू करत रहे हूँ ना, तो होबे नहीं करत रहिस संगवारी हो, अतना कस के हीट हो गई रहिस हे। और ना हमार गांव में एक ठे बोर गाड़ी आया के संगवारी हो, कति मेर ला बोर खनही कोई पता नहीं है। आप मन ला हो सकथे त अगर मोर मिल जाही ना कि बेजक खनावा तैसे के पता चलही, त आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। फिलहाल संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में। त संगवारी हो, अभी बज गए करीब करीब 2। ये ले देख के ठोकू मत। और संगवारी हो, आज हमर गांव में बोर खनावत हे, आप मन ला ओला दिखाहूँ। त संगवारी हो, फिलहाल हमर ब्लॉग में बने रहा। अभी मैं जात हूँ गली साइड, जे डहार बोर खनावत ते डहार, आप मन ला दिखाहूँ कि कोन जगह बोर खनावत तेला। देख सकत हो, ये हरे, मतलब हम गाँव चे, लेकिन ये पारा वो पारा के गिनाथे यार। हमार पारा ल चौक नंबर 1 कथे और ये पारा ल चौक नंबर 2 कथे। तो संगवारी हो, मैं दिखावत हूँ कि कोन जगह बोर खनावत हे, वह देखो कर ही दिखत हे। त संगवारी हो, देख सकत हो, दे दो मेर बोर खनावत रहिस हे। अभी फिलहाल का पता काबर रुके हे ते, कोई पता नहीं है, लेकिन हमार गांव के ही जगह बोर खनावत सरकारी, देख सकत हो वो जगह। त संगवारी हो, देख सकत हो, ये जगह बोर खनावत हे, का पता कहाँ गए सब झन जी, हैं? खनैया मन कहाँ गए? खनैया मन खाना खा ले। ऐसे तेकरे सेती रुके हे का? हाँ। ऐसे का? त संगवारी हो, देख सकत हो, अभी तो कोनो नहीं है जगह, मस्त शांत है मोर वीडियो बनाए बर। अब बड़े बोर हरे मस्त से दे, अभी सब झन है ना खाना वाना खा ले, एकर सेती अभी बंद है, त अभी मैं नहीं दिखा पाऊँ। फिर भी से अगर चालू उलू होही त शाम उम के आहूँ त देखाहूँ। अभी फिलहाल देख सकत हो कुछ नहीं यार, काला देखाहूँ ना यार, कहाँ गए सब झन ते, कति मेर खात हे अंदर वह दो डहर। चल ठीक है, बने है। त संगवारी हो, अब सीधा यार शाम के मिलबो जब खनाही ते जगह। अभी फिलहाल मैं ह घर जाहूँ वापस, रहती त देखाते त कुछ नहीं, काला देखाहूँ। दोती खास सब झन ह। त संगवारी हो, अभी बज गए शाम के 6। अब आप मन ला मैं देखाहूँ यो जगह ना सरकारी बोर खनावत तेला, सीधा जाके देखाहूँ यार, इसे भी ओतका टाइम तो देख ही डरे हो और दोबारा तब सीधा आप मन ला वहीं पास जाके देखावत हूँ। संगवारी हो, देख सकथा हमर दर्शक के, हमर गांव के सब टूरा मन देखे बर आए हे। अब कई झन हे, शाम हो गए तो बहुत झन आही अभी। कैसे खनावत देख सकथा, पूरा धुर्रा धुर्रा धुर्रा, पूरा धुर्रा धुर्रा निकल के देख तो पहली। देख सकथा संगवारी हो, सब सियान मन बैठे हे देखे बर। पूरा एमर गर्दा निकल के संगवारी हो, ज्यादा तेज नहीं जाओ, नहीं फिर धुर्रा धुर्रा हो जाही। सब बैठे हे, देख सकथा सियान मन। संगवारी हो, देख सकथा अभी बोर खनाथे, खैर पत्थर आगे बड़े जन कहाथे। अरे सब दर्शक ही मन सब देखत कि कब पानी निकले ऐसे कहिके। 1 घंटा हो गए। 8:30 करीब करीब, पानी वानी निकल जाना चाहिए। बहुत टाइम हो गए नहीं गिरे हन, अंते चल दे रहे हैं, तेकर सेती। त आप मन ला देखात हंव संगवारी हो, सीधा वो जगह ला। संगवारी हो, देख सकत हव, पूरा पानी भर गया यार, उहाँ उहाँ जात ला। 6 फीट में निकलिस पानी। 280। 280। भारी पानी हे, पूरा भर के देख सकत हव संगवारी हो पानी में। ये उहाँ जात ला, जब ओतका टाइम आ रहे त पानी नहीं भरा रहिस, अभी देख सकत हव पूरा पानी पानी हो गया। अब तीरे तीर जात हूँ, आप मन ला मैं देखाहूँ। त संगवारी हो, देख सकत हव कतका पानी निकलत हे, एक नंबर। आहा, देख सकत हव संगवारी हो, कतना पानी निकलत हे, तगड़ा। सरकारी बोर के कमाल ना गा। हाँ, इतना पानी में तो का बोल सकत हस? अतका पानी में पूरा गाँव भर भर जाही। बाप रे। देखो, घर बुड़ जाथे संगवारी हो, देख लेबे, एक कनक बचे हे। पानी पानी कर दिस पूरा गली ले जाके। संगवारी हो, देख सकत हव यार, पूरा भरे ते रेंगत हे लइका। हट। देखिए गाइस, बहुत पानी कम निकल रहा है। त संगवारी हो, ये तो रहिस हे हमर गांव के सरकारी वाला बोर। त संगवारी हो, आशा करथन आज के वीडियो आप मन ला जरूर पसंद आइस होही। त पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुंचे। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। जय जोहार।